बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद। अस्सलामु अलैकुम। दुरूद शरीफ की एक ख़ासियत आज हम आपके साथ बयान करेंगे और एक बड़े अहम राज की बात भी आज आपको बतानी है, ख़ास तौर पर उन लोगों को जो दुरूद पाक की कसरत करते हैं और दुरूद पाक से मोहब्बत करते हैं। ये जो सवाल है ना, ये अहले दरूद ख़ुद से करेंगे कि कभी उन्होंने महसूस किया कि वो किसके हैं। जो दुरूद पाक के ज़िक्र से मोहब्बत करते हैं ना, ये बड़े राज और नुक्ते वाली बात आज हम उनको बताएंगे ताकि उनके अंदर दुरूद पाक की कसरत, ये मोहब्बत, ये शौक़, ये लगन इसी तरह से जारी व सारी रहे। देखिए, दुरूद पाक की जो एक ख़ासियत है वो भी आपको बतानी है कि दुरूद पाक एक बड़ी ख़ास इबादत है जो इंसान को अपना आप दिखाती है कि आप ये इबादत वाक़ईतन कर रहे हैं। यानी ये शो ऑफ होती है आप पर, आपके बातिन पर, आपके ज़ाहिर पर कि आप दुरूद पाक की इबादत करते हैं या कर रहे हैं, या इसमें मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपके लबों पर जारी रहता है। तो इस ज़िक्र का जो अक्स है ना, वो आपको अपनी शख्सियत के अंदर नज़र आता है। ये सबसे बड़ी ख़ासियत है दुरूद पाक की। और इसके बाद जो एक ख़ास इसकी जो कैफ़ियत और ख़ासियत है दुरूद पाक की, तो वो ये है कि दुरूद शरीफ एक ऐसा ज़िक्र है कि पहले आप इसे वक्त निकाल के पढ़ते हैं, यानी आप इसको टाइम देते हैं। आप अपने मसरूफ़ियत का जो आपका एक टाइम पीरियड होता है उसमें से आप मखसूस टाइम निकाल कर दुरूद पाक का ज़िक्र करते हैं, दुरूद शरीफ बैठ कर पढ़ते हैं, या उठते बैठते चलते फिरते आप दुरूद पाक की कसरत करते हैं। फिर ये जो दुरूद शरीफ है ना, ये फिर ख़ुद आपका आशिक हो जाता है। यानी पहले आप दुरूद पाक पढ़ते हैं, पहले आपकी लगन इस दुरूद पाक के ज़िक्र से जुड़ती है, और फिर ये दुरूद पाक का जो ज़िक्र है ये आपका आशिक हो जाता है। फिर हर घड़ी आपकी ज़ुबान पर जारी व सारी रहता है और रहमत आपके गिर्द लिपटी रहती है। फिर आप रहमतों के हिसार में रहते हैं। जब आपने अपने मसरूफ़ टाइम से वक्त निकाल कर जब दुरूद पाक के ज़िक्र को दिया ना, तो फिर कुछ अरसे बाद ये दुरूद पाक का ज़िक्र ख़ुद आपका आशिक हो जाता है। फिर आपको दुरूद पाक से और दुरूद शरीफ को आप से मोहब्बत हो जाती है। ऐसा ज़िक्र है ये, और ये बड़ी ख़ासियत की बात बताई है आपको दुरूद पाक के हवाले से। और ये जो ऐसी मोटिवेटेड चीज़ें होती हैं ना, इनको आपके सामने रखने का मकसद यही है कि लोग ज़्यादा से ज़्यादा दुरूद पाक के सफ़र पर जारी व सारी रहें, और कनेक्शन जो है इनका दुरूद पाक के ज़िक्र से और ज़्यादा मज़बूत होता चला जाए। तो रहमतों के हिसार में रहने के लिए, और अगर आप चाहते हैं कि आपके लबों पर हर वक्त दुरूद पाक का ज़िक्र जारी रहे, तो फिर वक्त निकाल कर दुरूद पाक को वक्त देकर तो देखें। फिर ये दुरूद शरीफ का ज़िक्र आपके अंदर ऐसा रचेगा, ऐसा बसेगा कि फिर अगर आपकी ज़ुबान खामोश भी रहेगी ना, तो आपके दिल से आवाज़ें आएंगी दुरूद पाक की। आप लाशऊरी में भी कहीं ना कहीं आपके अंदर दुरूद पाक का ज़िक्र जो है वो चलता रहेगा। तो ये जो दुरूद पाक की ख़ासियत है ना, कि दुरूद पाक को फिर आपसे मोहब्बत हो जाती है। यानी दुरूद पाक का ज़िक्र करने वाला जो है उससे दुरूद पाक के ज़िक्र को मोहब्बत हो जाती है। ये एक ख़ासियत है। आप दुरूद पाक का दुरूद शरीफ को पढ़ कर तो देखें, इसे अपनी ज़िंदगी के अंदर शामिल करके तो देखें। इंशाअल्लाह ताला फिर दुरूद शरीफ आपकी आदत बन जाएगा, आपकी जो है ज़िंदगी के अंदर इंशाअल्लाह ताला रूटीन बन जाएगी, और आप इसके आदी हो जाएंगे। फिर आप इसके बगैर रहेंगे नहीं जब तक आप दुरूद पाक नहीं पढ़ लेंगे। और दुरूद शरीफ ऐसी इबादत है जो आपको बुलंदियों पर लेकर जाती है, आपके बख्त बुलंद करती है। आपकी किस्मत का सितारा जो है वो हमेशा बुलंदी पर रहता है। और सबसे बड़ी बात ये कि फिर आप हर वक्त रहमतों के हिसार में रहते हैं। रहमतें आपके इर्द गिर्द जो हैं वो मंडलाती रहती हैं इंशाअल्लाह ताला। ये हमारा ईमान होना चाहिए। और अहले दरूद वालों के लिए
یہ محبت کا پیغام ہے، یہ محبت بھرا تحفہ ہے درود پاک کا ذکر۔ جو لوگ اس سے جڑے ہوئے ہیں اور جڑنا چاہتے ہیں اور جڑ رہے ہیں، انشاءاللہ تعالی وہ کہیں گے کہ کوئی ایسی عبادت ان کی زندگی میں شامل ہوئی ہے اور وہ عبادت جو ہر حال میں قبول ہے۔ یہ 7 خوشخبری ہے ان لوگوں کے لیے جو درود پاک کی کثرت کرتے ہیں۔ اب اگلی بات جو ہم آپ کے ساتھ، جو راز آپ کے ساتھ بیان کرنا ہے درود پاک کے حوالے سے، کہ اپنے آپ سے آپ لوگوں نے سوال کرنا ہے کہ آپ کس کے ہیں۔ اور کبھی محسوس کیا آپ نے اپنے اندر، اپنے آپ میں یہ سوال کیا خود سے؟ تو دراصل بات راز کی یہ ہے کہ جس ہستی کے ذکر کی خوشبو آپ کے ہر کلام میں موجود ہوتی ہے تو بس پھر آپ اسی کے ہیں، اور یہ بڑے راز کی بات ہے۔ اب یہاں پر غور کیجئے گا کہ جس ہستی کا ذکر آپ ہر وقت کر رہے ہیں، یعنی اس میں محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم خوشبو کی طرح آپ کے اندر، آپ کے وجود کے اندر موجود ہے، تو پھر یہی خوشبو آپ کو اس ہستی سے جوڑ دیتی ہے، تو پھر آپ اس ہستی کے ہوئے نا۔ تو پھر یہ درود پاک اور اہل درود والوں کے لیے ایک بڑے راز کی بات ہے۔ جو لوگ درود پاک کی کثرت کرتے ہیں، ذکر کرتے ہیں اور ہر وقت درود پاک سے اپنی زبانوں کو تر رکھتے ہیں، پھر وہ یہ سمجھ لیں کہ وہ حضور علیہ الصلاۃ والسلام سے ان کی نسبت جڑ گئی، پھر وہ انہی کے ہو گئے، اور جو ان کے ہو گئے پھر وہ دنیا میں بھی کامیاب، پھر وہ آخرت میں بھی کامیاب، پھر وہ حشر میں بھی کامیاب، پھر وہ قبر میں بھی کامیاب۔ تو یہ سوال اپنے آپ سے کیا کریں کہ آپ کس کے ہیں؟ آپ اسی کے ہیں جس کا آپ ذکر ہر وقت اپنی زبان پر جاری رکھتے ہیں۔ اور یہ بڑی، میں سمجھتی ہوں کہ اس سے اتنی اسٹرینتھن ملتی ہے، اتنا انسان اپنے آپ کو مضبوط فیل کرتا ہے، اتنی پاور آپ کو فیل ہوتی ہے کہ آپ جس کا ذکر کر رہے ہیں انشاءاللہ تعالیٰ اس ذکر کا عکس آپ کو اپنے اندر نظر آئے گا، اور آپ محسوس کریں گے کہ جیسے آپ کا تعلق حضور علیہ الصلاۃ والسلام سے جڑتا جا رہا ہے، ان کی محبت آپ کے دل میں پیدا ہو رہی ہے، اور یہ جو اس ذکر کی خوشبو ہے نا، یہ آپ کے اندر رچ بس جاتی ہے اور یہ آپ کو اس ہستی سے جوڑ دیتی ہے۔ اور یہ بڑے راز کی بات آج آپ کو بتائی ہے، وہ لوگ خاص طور پر جو درود پاک کی کثرت کرتے ہیں اور جو درود پاک کا ذکر ہر وقت اپنی زبانوں پر جاری رکھتے ہیں۔ میری اللہ رب العزت کی بارگاہ میں دعا ہے کہ اللہ پاک آپ کو اور مجھے ہر وقت اور ہر سانس کے ساتھ اپنے نبی علیہ الصلاۃ والسلام پر درود پاک پڑھنے کی توفیق عطا فرمائے، آمین یا رب العالمین۔ اور آخر میں ہے کہ مانا کہ ضرورتیں ضروری ہیں زندگی کے لیے، مگر یا رسول اللہ آپ سے ضروری تو زندگی بھی نہیں۔ ایک دفعہ محبت سے پڑھ لیجئے صلی اللہ علیہ حبیبہ محمد و آلہ وسلم۔